गाना बजाना नारदी विधा के गानई के तरलो लौरी के हुरा धास के बिक देले। अरे महाराज गीत संगीत मंच बनावल बा के मंच तक ही सीमित रहे के चाहिए। अभी तक पहले डोमकच होता ला मौगी घरवा जब बारात जाएंगे तो डोमकच करिहन सर तब पुलिस के वर्दी वर्दी पहन के केहू द्वार पर सुता रही थे जाके ओकरा कराती खा जगह हम लौर लेके भाल लेके उठो तुम चोरी किया है तुमको पकड़ने आए हैं। मंच पर से नीचे उतर के पब्लिक सिटी में तू जाके आ धड़नच ना डोमकच कइले रहला डोमकच नेटुआ ठाकर है ई सब कौन दुगो लागा बता इहे कुंवर जी हवे लंगटे इहे कुंवर जी हवे लंगटे नचा देलन मंच पर मजबूर लोग हो जाला लंगटे होके खाते थोड़े दिन कुर्ता फाड़ता ले गंजी फाड़ता ले अब डोमकच करते रहे दौड़ के पब्लिक में ब्यासी पागल है बा पागल नचनिया को दही आ गई ए मार बैगन के चोखा एक कठोत भात खाती है देखला का लय से धुन से मार करी मीट खोल के लय से धुन से मार करी खतने दूर में जतना दिखाए कभी दिखाए हां जी जतना लंगटे हो जाए उघारे हो जाए अब मन से नीचे उतर के पब्लिक में जाके हु हल्ला कोइले बड़ो ए दादा रे दादा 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 ये जौन गीत तू गावत रहनु 12 साल पहले मुन्ना मास्टर के लिखल गीत है। हां हमारा विजय पाठक जी अपन ऑडियो वीडियो से गीत गवले। हां उमा शंकर पासवान हमारे चेला हवन ओहो ही गीत गवले बड़े। हां हां आ तू ये बड़ा सुनावता है। हां हां ए बड़ा सुनावता अंतर की नए गावता है महाराज गावत जे खाली भेदा गावत पढ़ाने में जिनको जमाने लगे हैं वही आज मुझको सिखाने लगे। जिनको सिखाया कि चलना संभल संभल कर वो हवा में कबूतर उड़ाने लगे हैं। अभी पेड़ पर 4 दाने लगे हैं चारों तरफ से निशाने लगे हैं। अरे पढ़ने पढ़ाने का माहौल कहाँ है किताबों में खत आने जाने लगे हैं। बुझाइल व्यास जी बक बक बोलना से विद्वान ना होइबो घर में धूर लगावला से पहलवान ना होइबो जिए खातिर केहू के माई बाप सुदर्शन नाम ध देले बा ओ बल्ले तू भगवान ना होइबो। अब तो वीर लोरी के कहानी सुनवला हा ये कोनो रामायण रहल हन महाभारत रहल हा। राम नाम सुंदर ह राम नाम सत्य ह केहू के मानो में ना नु कहबो राम नाम सत्य हो केहू के मारो में ना कहे ना जी प्रसंग अच्छा है सुंदर है एगो वीर के कथा है बाकी जगह बनावल बा कहां आइल बा कौना जगह पर का गावे के चाहे। हां जी ये नहीं गलती सही अब केहू के मारो में जाके लगबो कहे राम नाम सत्य मिठाई लेव सो उतार के मिठाई दिए सो के मुहा में लड़ ढुका के पछवा में घीचे के प्रयास कर आधान बा भाई पागल के शराबी के रोल कइला देह पर थूक के बिग देला सबके दो कुला पानी ले ले कौन ऐसन देह बिया जकरा देह पर थूकले नहीं करते राम री राम है दो कुला केहू के देह ऐसन बाचले नहीं खेजे कर अपन नहीं खत थूकले तो बाकी पियवा में बलमुआ में अंतर होला पियवा के ह जन कुल पाप के पी जाला ओकर नाम ह पियवा एगो ह बलमुआ जेकर साला बल मर रहला ये सरौरा पर रोल कहनी है सुदर्शन जी वो बलमुआ का रोल रहल है पब्लिक में भागल जाता नहीं है घरनी रवा के पीछे से पिठिया के मनौली है यह है बलमुआ एगो भातार जन भर पेट भात खियावेला आ दुलार प्यार दोनों करेला बाकी खियबो करब त के करा के अब हिनका के हां एकरा बात हइए नहीं खे भैंस के थान हइए नहीं खे खाली बच्चा हइए नहीं खे बच्चादानी हइए नहीं पहिला पानी भइल बिया आके गोबर बनावे के बैठा चोरी करम
देखो हमारा कहे को ड्रामा होला विश्वामित्र जी के आश्रम पर ताड़ुका बद्ध तोरा के खोज देनी यही बेरे जे ताड़ुका के पाठ तोरे के दिया है वही जोग बड़ी ताड़ुका के पाठ करके दिया है हमें बेरा देखनी है नहीं शरीर तो हो गइल बे ताड़ुका लायक हां खाली हाथ में एगो तलवार धरा बाकी भाव बपियावा का करेला अरे छुए ना बोली माल खींचेला मशीन से छुए ना बोली माल खींचेला मशीन से छुए ना बोली माल खींचेला छुए ना बोली माल खींचेला ए बाबे माल मशीन से खींचेला ओकर ले कंप्यूटर बा हां जी टीवीया चल जल कोई जल तन का नाम का रिमोट वो में बा कुछ नहीं है चाहे हिंदुस्तान पाकिस्तान चाहे चीन से छुए न बड़ी माल खींचला छुए न बड़ी माल खींचला तू बनल बड़ू साली खरवाली ए जे तू बनल बड़ू साली खरवाली ए जे तू साली बनल बड़ू हई केहू के घर वाली बनल बड़ी हमनी के तनी मनी हेने मुंह कोनी है जत लगली है भंसार खोल के देखावे का करबू हम एमे दौड़ के ढुक जाई एमे दौड़ के ढुक जाई फिर से नया जन्म लेके आईती हमरा के एगो काम करो हम में दौड़ के ढुक जाता नहीं अब फिर से हमारा नया जन्म दे दो जे हम लड़का बन के हाँ करे लगे काजर कहाँ से आइल है हाँ जी ए जा तू बनल बड़ू सारी घरवाली खत्म होई खेला जहिया वही जा बोलाली अरे तनी कोना देरी करी तिथि और दिन से छुए न बोली मार बड़ी माल खींचला मशीन से हर बात एक दूसरे पर देखना चाहिए कहे के भावा ना बबुआ रामे हमें वेद पुराण पोथी बतारा रामे राम को हम तो कट जाई खतरा रामे जी वेद हमें पुराण हमें पोथी हमें पतरा हमें भरे बाला कला से उनकर अवतार भई रहे 16 कला से अवतार भई रहे भगवान श्री कृष्ण के राम जन्म ले दिन में तो कृष्ण जन्म ले रात में राम जन्म ले सुख में उनकर जिंदगी बीतल दुख में कृष्ण जन्म ले दुख में उनकर जीवन बीतल सुख में ये कुछ नया कहो ये जो है तू जन कहतर तो लोग देखले बा सुनले बा कुछ नया कहो आवे हाय एगो रोल कइला पब्लिक में घुमला हा निमन कइला कुर्ता पहन के गइला
ना तो ढेर दिन तो लंगटे दौड़त फिर तला। आज हमारा अच्छा लगल है जाए तो कुर्ता उर्ता पहनिए कन गोइल बड़ो ना तो लंगटे होकर तबो दू चार हला अपन है हाइड्रोसिल हमन के दिखा देले बन। हां लागे तोर पकुलावे में कोने ले। अरे पुरान दिन आई हो गई। हां हे जे दवाई मिलला जगह का नाम बताबू तो बता दो होते जगह ही का नाम बताओ। रामपुर में पुरान से पुरान दवाई कोड़ी भइल होखे दिनाई भइल होखे रामपुर में चलो हमने के दवाई खराब जा जानत नहीं जा मोटोइलो के बता दे तारा कोण तो 6 वर्ष हो गई चमड़ी मोटा जी दो करोबा मोटोइलो के बताई नचनी ये मोटोइलो तोरा के जे तोरो काछ त मारिए देले हुए। अरे राम राम कैसे जानता नहीं तोरा त काछ मरले हुई वही जगह पर अरे बा सगरे जन है जे गोर हुई ओ जे करिया भइल हो जे जे चरल चलियस। हां ठंडा घर में दूना गरम घर में एकर पीठ गोहड़ी भइल बाबू जी एक कटोरी करुआ तेल में आटे अरे बा रामे हमें वेद पुराण रामे राम कहा लप पद जल खतरा जौन जौन कइले बाड़ू देखता दूरबीन से उपियावा हो उड़ जाए जौन जौन कइले बाड़ू उ देखता दूरबीन से अछुए न बोली छुए न बोली मार खींचल छुए न बड़ी माल खींच ली मशीन से